समस्त को धन्यवाद दे प्रभु जी मत सुजोग देथिबा निमंते अशेष अशेष धन्यवाद दे आमे जिते भी साक्ष्य दिले हम जीवन रे अनेक आश्चर्य कर्म जाक हुए प्रभु जी महान से आम मान साक्ष्य रे ही से जानी पारंती जे आमे केते उन्नति आ केते तळक खसिचु सेतिपाई प्रभुको धन्यवाद दिए विशेष करी मधुमिता दीदी को मध्य धन्यवाद दिए से मते आज सुजोग देछंती हमर परिवार रे जेते जड़ित अछंती जो माध्यम रे से माने हम पय प्रार्थना करछंती सेति निमंते मध्य अशेष अशेष धन्यवाद आज साक्ष्य देथिबा प्रभुको अनुग्रह हो जे मोर साक्ष्य तो अनेक अछि प्रभु मते अनेक अनुग्रह करिसंती अनेक दया करिसंती आ अनेक विपद आपद रु मध्य सुरक्षा देइसंती सेतिलाई प्रभुको महानाम को धन्यवाद दे मो जीवन गोटे एमती जीवन थिला मो तो जानि भी नथिली मो जीवन सब आश्चर्य कर्म अब एमती चेंज हेबी बोली मो मझिरे मध्य साक्ष्य देइथिली सेटा अधा साक्ष्य रे रखि देइथिली आ से साक्ष्य जीवन तो हमको कठिन पाए पड़िबो सेति निमंते आमे साक्ष्य देथिबा प्रभुको अनुग्रह लाई आ मोर जीवन रे मो एमती एक गोटे केस भी थिला तो से केस टा जेमती थिला कि मु जाय कि बलांगीर रे पहला रहउतिले बलांगीर रे केस देली केस देला परे से माने कहले कि जे आ बलांगीर दौड़िबा पाए पड़िबो सेति निमंते भी मु चिंता रे थिली तो मते प्रभु एते अनुग्रह कले आ एते दया कले जे से केस टा को जेमती टिटलागड़ ए करा हला ट्रांसफर करा हला टिटलागड़ ट्रांसफर करा हला परे मो पाखरे वकील नथिले आमे दिन रात पास्टर को कहि बहुत प्रार्थना करू प्रार्थना कला परे प्रभु जहाँ भी हो मते वकील जोगेले आ वकील को दयारु भी अनेक से जे मते बहुत सारा साहाଯ୍य भी कले बाकी से केस टा पर्यंत टुटुनी आ प्रभु जे अनेक दिन रु सेटा तांको झियो माननकु से किणी नियंती आ बहुमूल्य रक्त रे किणी छंती बोले मु निजे विश्वास करे सेते बेले केस टा हैला सेते बेले मो परिवार भी मो विरुद्ध रे उठिले आ निज माँ जी की जन्म कला माँ सेमती तो हेबा कथा नुहे बट से भी जाय कि मो विरुद्ध रे से कोर्ट रे कहिले बाकी कहला ठु भी सेटा किछि असर हेलानी प्रभु तो मो सहित अछंती ना प्रभु जे आम मानक सहित पड़िथिबा लोक को धूली से उठे पारछंती आ हमको से रक्त देकी किणी छंती काहे कि हम सहित नथिबे सेति निमंते मध्ये हम बहुत प्रार्थना कलु तो केसटा अनेक दूर गला को आम घर लोक मो विरुद्ध रे रहिले टिटलागढ़ रे मु जेते बेले थिली से माने अवश्य झगड़ा करबा पई मो पाकू आस्तिले तो सेते बेले भी हम पास्टर मो सहित थिले से आसी कहले आ एमती सेमती से तो बाहरे रहउची एबे आपण तो तांको पचारु नांती आर काहे कि आसी झगड़ा करूछंती तो हम पास्टर विरुद्ध रे कहले काहे कि ना तू ही क्रिश्चियन करिछु केते टंका देछु कोन करिछु बोली तो भाबिले प्रभु क्रिश्चियन ले को आपण को अनुग्रह पाइले कोन टंका रे किना जाय कि भाबिली तो सेटा भी मन रे गोटे संदेह रहिला बट से संदेह प्रभु दूर कले सेति निमंते मध्य मु तांको ठारे अनुग्रह रहिछि आ अनेक साक्ष्य अछि साक्ष्य जीवन जेते बेले मझियो को पढ़ेवा पय हम पाखरे किछि नथिला हॉस्टल पय भी अनेक दिन रु पूरा कोशिश कलु से हॉस्टल भी न मिलुतिला प्रभु को दया रु ही हॉस्टल भी पाइलु आ मझिरे कहला कि मु गोटे ऑपरेशन हेतिले फैमिली प्लान ऑपरेशन अवश्य 3 थर हेतिले फैमिली प्लान ऑपरेशन हेतिले जे सेटा किछि भी हे नथिला तो ए शैतान ग्रास करथबारु से जाक सब बाहरिला जेते बेले मु प्रभु को निकट को आसिले अनेक विपद आपद महामारी रक्षा करछंती प्रभु मते तो सेते बेले कोन होय कि मो पेट तळ जोटा ऑपरेशन जगाटा सेटा पूरा एमती से गोटे पाच हेगी गोटे कोणा हे जीवो पूरा राउंड जेते दूर सेटा थिबो सेते दूर पूरा कोणा हे कि बाहरी पड़िबो तो हमें बहुत कंडा बांजी जाय कि डॉक्टर को देखेला परे से खाली फिलअप हेबा पय मेडिसिन दिए फिलअप हेबा पय मेडिसिन देले आमे मध्य प्रार्थना करू प्रभु एटा जदि शैतान रो कार्य ताले मते एतेरु तो उद्धार कलो आ एटरु उद्धार करो बोली कि प्रार्थना अनेक करथुलु
ତ ଯେତେବେଳେ ଆମେ ଜାଣିପାରିଲୁ ଯେ ସେଇଟା ଏବେ ମଝି କଥା ଯେ କି ଆଉ ସେଥିରେ କାଚ ଅଛି ବୋଲିକି, ତ ଅଲ୍ଟ୍ରାସାଉଣ୍ଡ କରିବା ପାଇଁ ବି ମନା କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଯାଇକି ଡକ୍ଟରକୁ ଦେଖେଇଲୁ ସେ କହିଲେ କି ଯେ ନା ଏଇଟା କିଛି ନୁହେଁ, ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଏଇଟା ଖାଲି ମେଡିସିନ ରେ ଫିଲଅପ କରିଦଉଛନ୍ତି, ହେଲେ ଏଠି ଗୋଟେ ଜିନିଷ ଅଛି ବୋଲିକି କହିଲେ। ତ ଆମେ ଜାଣିନଥିଲୁ ଯେ ଏଠି କଣ ଅଛି ବୋଲିକି। ଯେତେବେଳେ ଜାଣିପାରିଲି ଯେ ଭିତରେ କାଞ୍ଚ ଅଛି ବୋଲିକି, ସେଇ କାଞ୍ଚର ପ୍ରଭାବ ଯୋଗୁରୁ ସେଇଟା ପୁରା ଆପେ ଆପେ ଯୋଉଟା କ୍ଲୋଜିଂ ହେଇଯାଏ ଫେର ପୁରା ଓପନିଂ ହେଇଯାଏ। ତ ଭାବିଲି ପ୍ରଭୁ ମୁଁ ତ ଏତେ ବି ଇଏ ନଥିଲି, କେମିତି ଏମିତି ହେଲା ବୋଲିକି। ତ ଯେତେବେଳେ ଅପରେସନ ଟାଇମ ରେ ଗଲି, ଆମ ଏଠି ବଳରାମ ସାହୁ ଡକ୍ଟର ଥିଲେ, ମୁଁ ଏକା ଥିଲି, ମୋ ଝିଅ ତ ନଥିଲା, ବଲାଙ୍ଗୀରରେ ଥିଲା। ଆଉ ଆମ ପଡୋଶୀ ଯିଏ ଅଛନ୍ତି ସେ ବି ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ, ସେ ଦିଦି ଥିଲେ। ତ ସେ କହିଲେ ମତେ ନ କହିକି ଯାଇଛ। ତ ଆମର କେହି ବି ଏମିତି ସାଥ ଦେବା ପାଇଁ ଲୋକ ନଥିଲେ। ତ ମୋ ଯୋଉ ମାମୁଁର ଝିଅ ଦିଦି, ତାଙ୍କର ଯୋଉ ହଜବେଣ୍ଡ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ କହିଲି ସିଗ୍ନେଚର ଦେବା ପାଇଁ ପଡିଲା, ହେଲେ ସିଗ୍ନେଚର ଦେବା ଲାଗି କେହି ନଥିଲେ। ତ ତାଙ୍କୁ କହିଲାଠୁ ସେ ଯାହା ବି ହଉ ସେ ସିଗ୍ନେଚର ଦେଲେ, ଆଉ ମୋର ଅପରେସନ ହେଲା। ଅପରେସନ ହେଲା ପରେ ଜଣା ପଡିଲା ଏ 2ଟା ବଡ ବଡ କାଚ ଥିଲା ସେଠିରେ। କାଚ ଯେମିତି ବାହାର କରିକି କହିଲେ ଡକ୍ଟର, ତ ଏଇଟା କେତେ ଦିନ ହେଲାଣି ଏମିତି ସେମିତି କହିଲାଠୁ ମୁଁ କହିଲି ହେଇଗଲାଣି ସାର୍ ବହୁତ ଦିନ, ଆଉ ହବ 6-7 ମାସ, ବଟ ଏମିତି ହଉଛି, ଆଉ ଟିକେ ପାଣି ବାହାରିକି ପୁରା ସେଇ କଣାଟା ବାହାରି ଯାଉଛି କହିଲେ। ତ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଲାଗୁନି କି? ନା ସାର୍ ଖାଇଲେ ବି ବସି ହଉନି, କି ଏମିତି ବସିଲେ ବି ସେଇଟା କାଟୁଛି ବୋଲି କହିଲାକୁ ସେ କହିଲେ ଆରେ ଯୋଉଠି ଦେଖଉଥିଲ ସେ ଆକ୍ଚୁଆଲି ଆପଣଙ୍କୁ ମେଡିସିନ ରେ ଫିଲଅପ କରିଦଉଥିଲେ, ସେ ଜାଣିନଥିଲେ ବୋଲିକି କହିଲେ। ଯାହା ବି ହଉ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କଲେ। ଆଉ ମଝିରେ ଜବ ବି ଚାଲି ଯାଇଥିଲା, ଜବ ପାଇଁ ବି ବହୁତ ଚିନ୍ତାରେ ଥିଲି। ପ୍ରଭୁ ମୋର ଗୋଟିଏ ଜବ ମୁଁ ଛାଡିଦେଲେ ଆଉ ଗୋଟିଏ ଜବ ସେ ଯୋଗାଡ କରିକି ରଖିଥାନ୍ତି। ଆମର ପ୍ରଭୁ ଯେ ଆମର ଦୁଃଖୀ ମାନଙ୍କୁ ସେ ଦୟା କରିବା ପାଇଁ କେବେ ପଛେଇ ନାହାନ୍ତି, କି ପଛେଇବିନି। ଜବ ପାଇଁ ବି ମୁଁ ଅନେକ ଚିନ୍ତାରେ ଥାଏ, ସେ ମଧ୍ୟ ଜବ ଯୋଗାନ୍ତି, ସେଥି ନିମନ୍ତେ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ଆଉ ମୋ ପରିବାର ନଥିଲେ ମଧ୍ୟ ମୋର ବିଶ୍ୱାସୀ ଭାଇ ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ମତେ କିଛି ନଦେଲେ ବି ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଇକି ସେମାନେ ସବୁ କିଛି ବୁଝାନ୍ତି, ସେଥି ନିମନ୍ତେ ବି ପ୍ରଭୁଙ୍କ ମହାନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ଆମର ତ ସାକ୍ଷ୍ୟ ଜୀବନ ଅନେକ, ଆଉ ଆମେ ଅନେକ ସାକ୍ଷ୍ୟ ଦେଇପାରୁ। ଏବେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି, ଆକ୍ଚୁଆଲି ମୋର 12 ବର୍ଷ ହେଲା ମୁଁ ମନ୍ଥଲି ହେଉନଥିଲି। 12 ବର୍ଷ ମନ୍ଥଲି ହେଉନଥିଲି, ସେଇଟା ହେଲା ପ୍ରୋବ୍ଲେମ ଯେ ମତେ ମେଡିକାଲରେ 2 ଦିନ 3 ଦିନ ଏମିତି ପେଟ ପେନ୍ ହବ, ଭର୍ତ୍ତି କରାହବ। ତ ସେମାନେ କଣ ନିଦ ମେଡିସିନ ଖାଲି ଦେଉଥିଲେ, ନିଦ ମେଡିସିନ ଦେଇ ପେନ୍ କିଲିୟର ଦେଇ ପୁରା ସେଇଟା ସେମିତି ହେଇକି ରହିଯାଉଥିଲା। ତ ଆମର ଜଣେ ମଲମାରେ ଗୋଟେ ଅଛନ୍ତି ଡକ୍ଟର ବୋଲିକି, ସେ ହିଁ ଆସିକି, ମୁଁ ଯୋଉଠି ଜବ କରେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ସାଙ୍ଗ, ସେ ଆସିକି କହିଲେ ମତେ ଏମିତି ଏମିତି କଥା, ଆଉ ଏମିତି ଏମିତି ହେଇଛି ମ୍ୟାଡାମ କହିଲି ମୁଁ। ତ ସେ ଭାବିଲେ ଟିଟଲାଗଡରେ ଆମର ନର୍ମାଲି ଅଲ୍ଟ୍ରାସାଉଣ୍ଡ କେହି ବି କରୁନଥିଲେ, ସେ ଆସିକି ନିଜେ ଅଲ୍ଟ୍ରାସାଉଣ୍ଡ କଲେ, ସବୁ କଲେ। ତ ଜଣା ପଡିଲା ଯେ ୟୁଟ୍ରେସ ରେ ଟିଭି ହେଇଛି ବୋଲିକି। ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଏତେ ଦ୍ରୁତ ଗତି କରିବ ବୋଲିକି। ଯାହା ବି ହଉ ପ୍ରଭୁ ମତେ ଅନୁଗ୍ରହ କଲେ। ଲାଷ୍ଟକୁ ଆମେ ବରଗଡ ଯାଇକି ସେଠିରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଲୁ ଏମାଉଣ୍ଟ ବିଷୟରେ ବି। ଆଉ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ଲୋକମାନଙ୍କୁ ସେ ନିରାଶ କରନ୍ତିନି। ପଇସା ପାଇଁ ବି ବହୁତ ଚିନ୍ତିତ ଥିଲୁ, ଯାହା ବି ହଉ ପଇସା ପତ୍ର ବି ଯୋଗାଡିକି ଅପରେସନ ବି ସକ୍ସେସ ହେଲା। ଆଜି ମୁଁ ପୁରା ସୁସ୍ଥରେ ବଞ୍ଚିଛି, ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ମହାନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ ସମସ୍ତଙ୍କୁ। ଆଉ ମୋ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିଥିବେ ଯେ କି କେସଟା ହାଇକୋର୍ଟ ଯାଇଛି, ସେଇଟା ଯେପରି ସମ୍ଭବ ହିସାବରେ ପୁରା ଫାଇନାଲ ହବ, ସେଥି ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଥିବେ। Thank you, sister.